दू झन के पक्का ठिकाना नइ हे गो। एक चौंर चाबे बोकरा, दूसर चंदर लगे डोकरा। लेकिन गौर करना, ठिकाना तोर कब तक हे तेला। बोकरा कहाँ मरथे? मैं देखे हंव बहिनी हो, जंवारा बोइया मन चौंर चबवाथे देवता कर बोकरा ला। जइसे बोकरा चौंर चाबिस तहां लान के परछी म मारथे। अउ बोकरा मरिस, भितराव भितराव कहिके खोली म भितरा के संकरी लगा देथे। अउ डोकरा मरे रथे खोली में। डोकरा गय कथे गा, "अरे निकालो, निकालो" कहिके परछी म निकाल देथे। ये तन ले प्राण छूटे के बाद बोकरा के कीमत नइ हे सज्जनो। अउ ये बात नवा नोहे, सब जानत हन। जिंदगी कोई ठिकाना नइ हे भाई, पानी भरे खोले, गांव म कोई घटना घटे जी। चार झन चौक में बइठे रही, अरे कालीच मिले रहेन ओकर सन भइया। वास्तविक में जिंदगी कोई ठिकाना नइ हे भाई। मरघटिया में गोठियाथे, चौक में गोठियाथे, फेर अतकीच गोठिया गोठिया के जिंदगी ल काट देस।